खरेदी करे सारू जायचा। वा रे भाई वा। आती जन जावचा नी, हा। स्वतः जावचा, आपण लार कोई आई नी बी, अन जन्मेन दुसरो लाई नी बी। वा रे वा। पण केरो तात्पर्य एक छ, हा। खंत एक लागच कनाई कनाई। हा। म बोलत असताना असो बोलो काका। वा वा। की म माफी मांगू छु। हा। म माफी मांगू छु। पण तम मन माफ करजो। मन। का को तो मन आदत पड जाय घडी घडी चुके। हा। का तो म अतराई को तो। हा। माती मोठेन म केरो। कोनी। म सारी तीनांच्या म स्टेजे भेटतो। तमेन मार नांदी लागेर काई काम येतो? कोनी। बालबचार हाते मी इज्जत तलार काई काम तमा? कोनी। इज्जत, इज्जत, इज्जत काय मतलब? मग हा, मग केरो, मग वसो मनक्या छे नी। बात तू काय? हो। हा, शॉर्टकट मध्ये के दुसरू। आपण आज कथा मिठे सरा एक रात्रभरी जरूर। रात्रभरी सर जर आपण एके जागा आछे राहिले तर कमी काय आछे रे, आमची रात लोक। देवेर सांडिया रे, देवेर सांडिया। हा। गामेम देवेर सांडिया। वा भाई वा। आणि एक गाडी परती आवच परती। हा। ओपर उ सांडिया जोर काढेवाळो सांडियान वळख लल्लो। हा। केती दो टेम्पात। अब तम देवे सरीक हम तमेन मान रे सांडिया। वा रे वा, हा। हम गाडीन झुपे। हा। केलडी केलडा। तम जर हम आप जोर काढे तो घर मालक कतरा कुटी येते में। तो मास्तर धोनी, तो मास्तर धोनी, तो काका। हा। विषय, विषय। हा। हमारा आपणे हातेरो छोरा। वा, वा। बुलढाणा पिक्चर देखेन आयो, आरची पश्चारो कोणसो लागो। वा भाई वा। सैराट। चार पाच छे चार घरती आय। हा। पिक्चर देखेन। वा रे वा। हमारो एक छोरा तिकीट काढतानी माई भरागो। वा भाई वा। कोणती वात करणार आहे? आणि तीन छे चार काय किदे? हा। बॅनर देखेन घर चले गे। वा भाई वा। बॅनर देखे घर चल गे। घर चले। तिसरी स्टोरी। एक माई चले गो बिचारो। हा। वो पूरो पिक्चर देखो। वा रे वा। पछ वो घरान केरो स्टोरी। हा। ये अधुरी सांभळन लामेले। सारी अधुरेच छा आपण। आणि फक्त बगले पिक्चर देखे, पिक्चर देखे वाळेन म पूछो बा, शेवट शेवट काय होच? हा। कला आरचीन कला घरे मार नाकच अन धास जावच कला। वा रे वा। हे, वो कसे धासच कला? ये बॅनर देखन। अरे आपण जर आपण जे बोल रे छा, तम जे बोल रे छो काही लोक, हा। बॅनर देखन बोल रे छो। वा भाई वा। बॅनर न देखता पूरो पिक्चर देखी चाय अन पछ बोली चाय। वा रे वा। अब म भजन बोलो तो हा। एक मनोरंजन सारू, मग असं वेगळं भजन कोनी बोलो। वा रे वा। म काय कोतो बोलता बोलता हा। की ब्रह्मपुरीती आपण आयचा। हा। वो वातेन हानो कोतो की म हारणीती आयचू। हा। अन हारणीन घर जावाळो छु। वा रे वा। तमेन वात समजेनी, म काय करू? कोण मार दोष काही? कोनी, कोनी। तमार तर बुडेवारू काम चले गेलं। रेगो विषय दुसरे। तमच भजन्या शिकाय। हा। मीराबाई कला रामनामेम नाची। वा रे वा। हा, तो नाचू नी, तमेन नाही मालम। हा। भजन्यान मालम। पदम मामा सेठ मालम छ, म नाचो नी। कोनी। पण काही वातेर तमेन आंग केरो। मीराबाई नाची। हा। गोऱ्या कुंभार नाचो कला। वा रे वा। कुण शिकाय? तम भजन्या मन शिकाय। हा। पण म आता मार आंगडी दी तीन भजन्या नाचे, कारण मै जमान देखो की राम नाम नाचे ती भगवान म्हणत, मग हा। माल मळो एवढी नगदी। वा वा। अब तमार गोडा उठे येऊन म काय करू? अब मन को तम एकदा काका। हा। आपण सारी बुद्धिवान लोक छा। वा वा। तम मन छोडन तम। हा। सारी बुद्धिवान लोक छा। हा। प्रत्येक मनक्या की आपण शाळेत जाच मेले। वा रे वा। अब म सातवावर गेलो शिक मेलो तू। हा, हा। ज्याला कोनी शिक मेलो, तू तो इंग्लिश बोल रहो तो बापू। तापर जाऊन मग। हा। म सातवावर गेलो, मन पाच विषय रे, पाच। वा, वा। काय मन म शाळेत तो जाय। हा। एक इतिहास, हा। एक भूगोल, एक गणित। हिंदी, एक गणित, हा। आणि एक मराठी। वा, वा। मन कुणसीच विषय न जमा, मन फक्त हिंदी जमा। सोपा झाली। मन काय जमा? हिंदी। बाकीर छिचार पुरे हुशार। हा वा। पण एक छोरा असो रे पाची विषय हुशार, वो जो हमारो महाराज। वा भाई वा। आणि वती आपण पंगा ले जमिया काही। भजन बोला आपण। काका। हा। विठ्ठल बा पंगा लिदो। हा। बरोबर लिदो। हा। रामेर नाम करावं, रावणेती पंगा लिदो जन। हा, हा। राम करायच कोनी को, ए रावण हनुमान मार। हा। वाट देखो, विचार कीधो। नाम मोच। हा। मोठे मनक्याती पंगा लेती वच। पण म काय केला गो? हा। मार माई बोलेर ताकद छ, तो सांभळेर बी ताकद छ। अरे भाई वा। माफ करजो मत। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदम्बे माता की जय। अब हमारो मामा। हा। पहले राउंड है, पहले राउंड है। वा रे वा। पदम मामा। हा। जीव कोण, शिव कोण, शिव का स्वरूप कोण, एक प्रश्न नाखो। नाक दिनो। अब ये वाते बामण लढाई हे मिली चली। हा, आपण मास्टर झाले, आपण प्रश्न तो मास्टर छी। हा। अब हमेन मालूम छ, तू हमेन जीवेर कोटी वताळो। हा। एवढी कसं लोक पोती माई। हा। जवा बेंबीचा देठ तुटे, सवा भिको सका विटेल भेटे। आणि एक कच मा नळडी दाबे ते जीव जावच। एक कच माते। तम जर प्रश्न नाकू करियो तो हम काई फाशी खावा काई? हा। आपुनी आपुनी करावे सोडो। वा, वा, वा। करून सोडावे सकळ जन। वा रे वा। तमच कोचो। वा। बंदे प्रश्न नाकी विठ्ठल भ्या। आ विठ्ठल भ्या, म हाणी नाईक का कुदो तो मालम छ? हा। मार गामेर नाम हाणी। हा। हाणी असो प्राणी जो कोमल छ। हा। ओरो जीव असो स्वरूप छ, तू जर देखो नी तो सोबत फोटो कढायची। वा रे वा। पण वाघेवर भेडियारो डर छ, तम वाघ छेनी, भेडिया छो। वा, वा। वो बोचकारच करन मग कुदो। वा रे वा। सेवा भाया रे, गोरा बोलावा चलो आरे। सेवा भाया रे, गोरा बोलावा चलो आरे। आई वाळो रे, राते 1:30 वाजता सेवा भायान बोलायला। वा रे वा। धाकेती। हा? धाकेती। अहो, तो हमार भेजा कोनी चाल रे। हा। केन काई केर छ न केन काई केर छ। वा रे वा। केन काई केर छ? आणि केन काई? काका? हा। मन का तू? हा। तम जुने काळेर भजन्या छो। वा भाई वा। तमार काळेम पेरावा काई येतो? पेरावा, पेरावा। धोती। काई येतो? धोती। तम बनले धोती पेर मेले छो। कोनी। कोनी बा, अब हमार काळेर भजन्या नाच रेच। हा। राम काई करा? हेडबेसा। अंडरपॅन्ट में हमारे रपिया फेकान मारे नी हेडबेसे। वा, वा। हमारे काय बाप अंडरपॅन्ट नाचून द्या। तम जर धोती पेरे कोनी। हा। तम जर हमार देखन पॅन्ट पेर लिदे। हम काई गच्चा पेसा? कोनी, कोनी। हम जमाने रोडीच चाल रे। काका? हा। ज्यार आच करे सारू काई करायचं? काई करायचं? आंगाडी जवळ फुपाटा वराडा झालो। वा रे वा। काई वराडा? फुपाटा। फुपाटा। हा। पण ज्यार आच वचन। तो भजन आहे नी काय गो? सेवा भाया रे। मोतीवाळो। ए, तारे गुरुनाथ तारीच आस रे, तारीच आस रे। हे तापर हमारो पको विश्वास रो, हे पको विश्वास। सेवा आई वाळो। शाळेम पहिलो नंबर केरा आहे, तमेन मालम छ? हा। काई काई छिचार अभ्यासही करेनी। हा। मास्तर शिकाय बरोबर ध्यान रखाडस म्हणजे कानेप जोर दस, कानेप। हा। तमार इंद्रिय तमार ताबेम छे। अरे भाई वा। लोकुन ज्ञान शिकावत। हा। कानेर भरोसे कैक छिचार पास वेगे। वा रे वा। कैक आंधे छ। हा। राज्यम पेलो छ। वा, वा। भरोसे, कानेर भरोसे। हा। महाराज चालू भजनेम काई कोतो तमेन मालम छ? कोनी। ऊ भारती बाईन मोठपण दिनो, दुसरेन मोठपण देकेर देते जा। हा, दुसरेन। हा। मोठपण देन दी मोठ्या मोठो वचन। वा रे वा, वा, वा। ऊ भारतीन मोठपण दिनो। हा। सावित्रा। सावित्राबाई। हा। वो बाईन मोठपण दिनो। वा रे वा। की 11वे मिनार 6 तारीख। हा। तोर लक्के आपण 1300 वे जावचो काई बो। हो। जनार तारीख बुक छो। हा। करार? हा। 11वे मिनार 6 तारीख। वा रे वा। तम तो सावडेर कधी तेरवी चिठी मुळे धाटे चल जाते, कोई बलाईन करत। हा। सावडेर चिठी धाचा होता। हवा। सेवा भाया रे। ए, राघवाने मारो, भारी डर लाग रे, भारी डर लाग। ई काळे मातेरो मनक्या। खरो नी, मजाक कोनी केरो म। येनो नी मालम छ। हा। 4 घंटा लगातार भी हसाड छ। वा रे वा। भगवान कृपा ती तबियत कोनी दिनो। हा। मधे स्टेज छोड़न चल जातो। भगोड़ा केते भगोड़ा। वा वा। गोरमाटी भगोड़ा छे। छे। सेवा भाया शिकान जामेलो छ। हा। पण जेता भाया सेवा भायान भी चक्रेम लायो। वा वा। जेता भाया, हा, सेवा भायान चक्रेम लायो। वा रे वा। जर तमेन ब्रह्मज्ञानच कळगो, तमार आता ज्ञान आता कामच कोई काम छे नी। गरज नाही। भजन आता छे नी। छे नी। जेन ब्रह्मज्ञान मालम छ। ऊ घर रच ओळे भगवान नाडी, इला, पिंगळा, ऊ सारी जर अतरा भलो तमेन मालम छ, तमेन ई भजन छे नी। भजन तर आहे। हमार सरीकेन भजन। हा। येती हमारो वच भोजन। वा वा। ये भजनेती भोजन वच। हा। ई भजन ऊ छे नी। ई भजन छे काई? छे नी, छे नी। ई छे नी भजन। छे नी। सेवा भाया रे। संतोष भाऊ रो, जंगला तांडे वाळो रे, जंगला तांडे वाळो। बड़े प्रेमेती 21 देरो रे, 21 देरो। मारो भाई। आई वा। वाघ सकत जाऊं, वाघ। वा, वा। वाघ। वाघेश्वर वाघो, जना वाघ वच। वाघो वसे। हा। बोकना भरन आता भजन बोलो तो। हा। मग हा, जे वाते मनक्या जो क्लियर वी। वा, वा। वात करे। वा। मग पुडी खावनी, तंबाखू खावनी, बीडी पिवनी, काहीच करूनी, करन मग केतो चालिय। मन वा, वा। जरी नाम क्या यो। हा। तो म्हणून नाम छेनी। वा रे वा। मार्गन ब्रह्म ज्ञान छेनी, तो मग कत्ती कुतमे। हा। पण हमार छोड़ो तो काई शहर नाम ले रो। हा। अब वोरो समजा मन नाम छे। वा, वा। हालू कोतो। हा। राम काई करा? ना। निकळा सवारेती अजिंठा सामू। निकळतो ना। करा याडी को। कोतम, मग फाशी खाऊ आता। आवडा आवडा मनक्या, जर ये बुद्धिवान मनक्या। वा, वा। बालबच्चा नांदी लागच। हा। नाचो मत करन, तम हानू, हानू एवढी काई पेररे तो काई के? हा। हेच पेररे तो। वा, वा। आमेन बोचो नाचो मत। हा। हमार पैदाशी हम डीजेर काळे। वा रे वा। हमार जन्म, हमार काने सोरत डीजेर पडो। हा वो। हम नाचानी काई। वा रे वा। तमेन जमेनी। हा। मोदी सरीको काम तमेन जमिये बाकी रे। जमेनी। ई गल्ली मा रोन आती गाडी तर मोदीन काई कळत का? काई, हा। वन न कळतो तू पंतप्रधान कशेन बेटो? कशेन बेटो? आपला देश कोण चलातो? ऊ देश कशेन चलातो? हा। ई आते रोन गाडी तर। वीणा। कोण से बोल? वीणा, वीणा। वीणा।